का हो का होता का हो आ गेल कमीनी करके इतना बेरा हो गेल भाई कपड़वा के धोई। अब मेहरारू हो कि मेहरारा हो आइल बनी दूर से गरमाइले आइल बनी हाफत आइल बनी तो एक लोटा पानी कहाँ तक ले देवे के चाहे कि ठंडई थी आ तू ऐसा ऐसा बात तू बोला तारू। पानी दी तहरा के इतना सारा घर में काम पड़ बता के आगे ना दे दी जल्दी जल्दी काम कर तब पानी मंगी हा तू करेगा बा अरे को देता नहीं एमे इतना गरमइला के कौन काम बा तो काहे इतना गरमाइल बारू बुझाता कि ओधन के पानी खौलता का करेगा बा काम पड़ बा घर में इतना कपड़ा धोए के बा। अच्छा तो धोआ जाता ता इतना हल्ला धोए के बा फ्रिज धोए के बा ए कहि के बोलू करवा कमवा कर पर पड़ी इतना बेरा हो गेल बा वजह हाल बा किस्मत में लिखल बा का करब ऊपर वाला गजब लीला बनइले। अच्छा अब का करी अब चले के परी धोए के परी तब मम्मीला ठंडा रही। घर के बाहर निकलनी तो लोग हमरा के प्रणाम करेला आ घर में का हम कहीं हे भगवान जी कैसन मिलल लुगाई आ घरवा घुसा के रोज करेले पिटाई। हे भगवान जी कैसन मिलली लुगाई आ घरवा में रोजे रोजे कपड़ा खिंचाई। का से प्यार कइले रहल गाना गाता रहा है के पीछे पर बाबूजी धोइन के मौसा धोई ना दो फीज देता नहीं था मैं बाबूजी अब माई क्या मौसा का कौन काम बा ये कह तू आराम से प्यार से बोल तू तो ना कह देती। अब बाबूजी का कोइले बारे बाबूजी के काला कोइले रहती ता जेतना ना भो ए ठीक बा माई बाबू के का दोष देता रू माई बाबू का बात ना मन नहीं किया भोगा तनी आवत नहीं पसार के तो यो फीज देता नहीं जान लेबू का आदमी ठीक बा जल्दी आवा अभी बोतल धोए के बा नहीं बोतलवा छोड़ देला बोतलवा के धोई शाम के दूध लिया के बा। अरे धोआ जाता अच्छे को बात पूछी खाना वाना खैला बारू कि ना ना हां तो वो खिया दे तनी ली जाओ मुंह में खिया दी हम उहे लिया है। अच्छा हम वो खिया अब उहे रुपा बोला बोतल धोआ गइल बा शाम के दूध मंगा लियो। ठीक बा सब काम हो गइल चलेगा तनी खाना खा लियो बड़ा भूख लागल बा। अभी खाने के फेर में बारा पार्टी में ले जाबू लाठी खियावे का हमरा के हो सही कुछ लागो काम बढ़ावे हमरो तो इज्जत प्रतिष्ठा बा हैं साफ कर दे तनी चल जाइए पार्टी में। ठीक बा है नंदन वाला अरे है सुनबे ओ का हो है सुना है मारा जोक जाता कि तब टोक देता का बात बा त्यातना काहे हमेशा किसी आइले रह तारी अब दादा बता तो समस्या को हल हो जाए किसी आइले रहता चल हमेशा चलो देखते हैं हमरा इज्जत के नीलाम करत तारी का मेरा इज्जत के नीलाम अब घर के खाना खैला से मतलब बा।
अच्छे जब से तोर बियाह भइल बा तब से न माइये के चिन्ह तारिस न बाबुए के चिन्ह तारिस। ओहो कहतनी कि हम फंस गइल बानी। अरे हम तोरा से बार बार कही हूँ ताड़ी पके हूँ ढाला के नीचे जौन राम प्रदीप के बेटी रहे ओकरा से बियाह करे के ते तो एकदम अपन बात के आगे कोई के सुनबे ना करबे। जैसे गाय खूंटा से तुराली से वहीं ते तुरा जातली। हमरो बतिया सुनब। ते पहले पीठ पर हाथ जाए देत रहली। अच्छा उपली छोड़ा ओकरा नया खून रहे ना बुझाई जवानी रहे। अब पछतावा होता तो वहाँ तरी तो काम कराओ वहाँ तरी छोड़े के तो कह दिया कि ना तलाक के पेपर लियाओ साइन करो आधा कम्युनिटी में से देब हम ले है तबे छोड़े तारा के हम तो फंस गइल बानी। अरे कहना साथे रहबे तो आबादी के ठेल में जइबे आ छोड़े के कोशिश कैलिस तो बुझिए है कि छापरा जेल में जइबे समझ लिस कि ना। हो तो ये खेल खेली एकरा से अब जीवन भर अब का करब करही के पर देखो कहल गइल बा बाबू हमार तारा पर तरस आएला। हम बुझतनी कि एगो बेटा के गाढ़ा में हे बाबू कहतनी कि जब से बियाह भइल तब से ना अपना माइये के चिन्हत रह ना बाबुए के चिन्हत रह। हम तो अपने दूसरा फेर में पड़ल बानी का माई या का बाबू फंसा देला लोगनु। हम फसनी उल्टा खाली तो अरे चकरवा से हम जाके हमरा में बियाह कर लेनी हबड़ा दबड़ा के लव मैरिज कर लेनी तोरे लोगन के चलते हमारा चक्कर में हम कहत रहनी कि राम प्रदीप राम के बेटिया बियाह टाड़ी पर आरे हो ढालवा के नीचे इतना सुंदर कन्या रहे कि देख के दिल दंग दंग हो जाओ। आई तार खराब लागतिया इहो तो खूब सुंदर बिया कि ना पतोहिया। अरे तो सुंदर तो बढ़ ही बिया बाकी काम में छुछुंदर बिया। अच्छा हम देखत रह कपड़ा फीचक चिकन हो गइल बा लकीर साफ लौकता कि ते फकीर हो जाइबे। आ ते मेहरारू के कहल कर तरी से साया साड़ी खींचो तरी का करबो हल्ला करवाई हल्ला करवाई। अरे चूड़ी पहन लो जा चूड़ी ए बाबू चमचा के खाई अमला के नहाई बड़ा देर के बाद बुझा हमरा नहीं बुझा ना नहीं बुझा जौन होता ओकरा के झेल आ रिबिलगंज स्टेशन पर जाके झेल। मारे तू औरी हमरा आग लगावत रह भीतर आग लगाई ना कोई के घर में आग लागो रहे तू जाके पीड़ी धराओ बार बार हम हमारा तो पकड़ी के तू नीलाम कर देलो। नीलाम तो ऊपर दिया कि अभी केहू नहीं के बाहर के जानो नहीं जानो। हाँ बाहर के नहीं जानो केहू नहीं के जानो तो हमरा ऐसा आदमी का सब बात खोल के रखले बा। हम का जानो तनी हम तो बथानी रहत अब घर के है का जानो तनी शाम के खुशी रह हमने तहार बात करत रहनी है कि ये जगह तक कितना सुंदर बारी बेचारी बड़ा काम करेले। अरे शिकायत आपके ते शिकायत करत रहले ऐसे देख देवी ऐसा करत रहनी है। अरे देवी ऐसा पतो हो के हमरा मन में पाप धरा मारे बतिया सुनबा तबे नु हम इनकर ना करत रहनी केकर कहत अरे लोग बड़ा बड़ाई करी हमार कपड़ा भिजवावे ले बर्तन मजवावे ले घर में ई हमारे एको काम ना करे देले गोर दबाई जनी त उठ के प्रणाम करे ले वेनु ई का कहत रहनी है झूठ बोल बेटे ए झूठ बोल बेटे ते कहत ना रहले कि बाबूजी पत्तू जौन बिया तौन सही नहीं के। अच्छा अपना बेटा पर तारा भरोसा नहीं है कि हम झूठ बोलेनी अभी ये लगले झूठवा है तू तो ओकरा कहत रहनी है ओकरा के ते कहत ले हम कोने के देखो औ टाड़ी पकड़ लइकिया रहलस इतना बढ़िया सुंदर रहे टाड़ी पर हम थोड़ी कहतनी बहुत पिटाएगा समझा कि नहीं हो आए एक कनिया हम जानत नहीं एकरा बारे में आई भला बताओ देवी ऐसन पतो के इतना बढ़िया पतो के इतना नरम आवाज बा आई का कहत कि कुली घर के काम करवा ले जाए द कनिया हम जानत नहीं कि कितना गलत है बचपन से समझ लू कि ना एकरा तरफ से हम भी माफी मांगत नहीं रे माफी मांग मौगी से माफी मांगी हम। अरे हमारा हाथ पर हाथ धो के माफी मांग अल्लाह धा देनी चल बोल का बोली कि कसम खाता नहीं कि आज से ऐसा गलती ना करे
कसम खाता नहीं कि आज से ऐसा गलती ना करब तहार की